रुक जा यार। एक चीज बताओ आए, या ट्रेन नोई आए, वो हगबो मूतबो में सब है। अरे तो भैया, मुतास लगी, मूत लेन दे 2 मिनट। जल्दी आओ दादा, टेम तो हो रही है पानो ना, समय भग जेबे किया बैठा लिगे। अपने मन से तुम्हें टाइम लगा देंगे, जल्दी चले सो कहूँ। आओ जल्दी, दो चाबी दो बा। ओए, तू हिम्मत कैसे पा गई है बिना अगरबत्ती लगाई में फिरबे की? सॉरी दादा, लगा दे रहे, ध्यान नहीं रही थी। लगा दो जल्दी। इते तो मच्छर काट रहे, जो ते ये मच्छर वाली अगरबत्ती लगाओ। सास के जो तुम्हें कभऊ नहीं आउने अकल। भगवान वाली लगा, भगवान की। ऐसे तो तुम मालक नहीं बन पाए। DIY को DIY बनवाने। लगा दे रहा है, गुस्सा काहे हो रहा है? ऐ तो ढंग को काम करे तो का होंगे गुस्सा? सालो का? अरे माँ। अरे 300 फटकारी, अरे 300 फटकारी, 300 आओ, अपनी अपनी सोच गया अपनी। जानी कि टैक्सी की किस्तें चुक जावे, किस्तें ना चुके सुबह एजेंसी वाले आजे, सो मालक की जगह गू खात फेमे। अरे ऐसो कछु नहीं सोचना तुम्हें। आओ। अरे दादा, तुम्हारी के लाने कर रहा है, हम अपने लाने नहीं कर रहा, कछु नहीं। अरे हम ही टैक्सी के मालक बने, तुम्हें हमें लगा के। विश्वास के, तुम्हें नहीं हमने कमाऊ नहीं अकल। भाई तो ना बाजे होते। कि हमें फिर के घंट पकड़ो है। इते लगा दे अभी। हाँ, लगा दे। अब ठीक है? सही है? हाँ। चाबी दे दो। क्या लगता है क्या? चलो। बैठो। अब तुम्हें जो ही ज्ञान नहीं आओ, कौन से खुलत, कौन से नहीं खुलत। दादा, एक दार शंकर भगवान की जय बोल दो। शंकर भगवान की जय। अरे बाप, ऐसी तरह। ए, बड़ा बुलेरो, बड़ा बुलेरो, बड़ा बुलेरो। ओ, बड़ा बुलेरो, बड़ा बुलेरो, बड़ा बुलेरो। ए, बोलो बुलेरो, बोलो बुलेरो, बोलो बुलेरो। बड़ा मलेरा। आयो रे माँ। हाँ तो आज तुम वहाँ भाग रहे। लायका वाले कहाउत बे। ज्ञान फ्यान है तुम्हें के नहीं? सुबह सुबह से बोनी खाब कहेगा। बे यार, दो तीन जने पूछा के तो कहाँ जाने? आवत जा पदरटेक अड्डा, धनोची, रजपुरा, बड़ा मलेरा। आ जाओ, आ जाओ, बड़ा मलेरा। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। बोलो मलेरा। कहाँ तक जा रहे? कहाँ चल रहे भज्जा? कहूँ नहीं भज्जा, तो मलार तक जाने तो। आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ भज्जा, बैठ जाओ। उन्हें नहीं जाने बे, तो हमें छोड़बे आए। अच्छा, तो दिल्ली ले जा रहा हो जाए? हाँ, हाँ, मलाई तक जा रहे। फिर जे कागू खाबे आए थे? बे पहुँचाबे आए हमें। अच्छे नोने जाइयो हैं? हाँ, हाँ। हाँ, खात पिए जज्जो है। हाँ। और कोई से बोलियो ना। हाँ, हाँ। जल्दी आ जज्जो है। हाँ, हाँ। ठीक। भाई, मलाई तक जाने तो को है, कौन तक जाने? मलाई तक जाने, आलू लेवे जाए। तो मुझ सास के पहुँचात रहा ऐसे जैसे दिल्ली जा रहे हो तुम। जो हमारे घर को प्रेम विवाह है। अच्छा, इतना वो तेज है। हाँ। चले तो फिर। चलो। रोक ले, रोक ले, रोक ले, रोक ले। आओ बैठो। रुको तनक, बैठे जाओ। चले जाओ। अरे ओए, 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 इधर आ जे। पैसा दे 10 रुपया। जो काम मची हुआ है, बताओ है। सास के जूता बांध में ते आओ। तुम्हारी टैक्सिया का कोऊ जूता बांधत की स्टैंड? अरे तो बैठने, उसे बैठते लुक लुक ना कहे। चलो। लो। कहाँ है? अभी तक ऑटो नहीं आई, सही में लेट और हो रहा है हम। कचलो नहीं दिखा रहा सही में। सबको पहुंच गए, हम बस बचे अकेले। रोक, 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 मोड़ी है, मोड़ी, मोड़ी। आओ, बैठ लो, बैठ लो। तो ना है आए, हमन दोनों जने बैठन ना माई। अरे, हमने किराया नहीं दा को, आओ, बैठो। दादा, पहले पूछ तो लो, कहाँ जाने? कहाँ जाने? मलारा। हाँ, चलें, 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 बैठो, बैठो। तुम बैठो अपनी जगह पे, हम चलो बैठो। हम बैठे हैं। इधर बैठते हैं। भज्जा, तुम ही बैठ जाओ, हमें नहीं बैठने। कोई देने देख ला। क्या होगा? मामा, कहीं बैठ जाए, हमें नहीं बैठने। गद्दी का भाई साहब, आ जाओ दादा, आ जाओ। चलो। चलें भज्जा, चलें। चलो। तुम यहाँ नहीं आएंगे रे? आ जाओ, आने होता। हम तो कब से लुदेलो जा रहे। रुक भैया रुक, हमें मूतने हैं। रुक जा यार। एक चीज बताओ आए, या ट्रेन नहीं आए, वो हगबो मूतबो में सब है। का पता है? अरे तो भैया, मुतास लगी, मूत लेने दे 2 मिनट। ये ऐसे ऐसे आदमी हैं, ऐसे ऐसे आदमी हैं, पता गेल गेल मुतास लगत। का पता है? और तुम्हें तो ही लगत। ओए, हमारे ऊपर चिल्ला होते हैं। भैया जल्दी चलो, कॉलेज में लेट हो रहे हैं हम। चलो। वो तो नहीं मूतने। हाँ, हाँ, चलो, चलो। रुक जा भैया, रुक जा, तना क्या है? रुक जाओ, आए थी, रुक जाओ। अब तो क्या करना है? अरे यार, तनक पतास लगी, पाद भी जाना, बगल में मोड़ी बैठी है, सहम लगे। जा जल्दी। चलो, चलो। पाद लाओ। हाँ, चलो, चलो। चले अब। हाँ। अब ना रुके गाड़ी का। हाँ, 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 चलो। काय? का? तुमसे कछु बात करें का हम? बोलो। कहाँ जा रही तुम? बड़ा मलहरा। तुम कहती तो हम छोड़ देते तुम्हें। देख तो ठटरी, खुद तो टैक्सी से फिर रहो और मोए छोड़े की बात कर रहो। अरे वैसी नहीं, हम साइकिल पे छोड़ देते। साइकिल से? भैया, भैया, रुकिए तनक, रुकिए तैयार। अब का करने? अरे पादे काम नहीं चल रहा है, हग भी जा रहे हैं। अब जा, अब ना आ जे टैक्सी में। अरे रुक, 2 मिनट में हगे आओ। अब ना आ जे। क्या कही? हैं? क्या कही तुम्हारी टैक्सी? हैं। हाँ, पहले तो हम दो ही होई के। हैं। अरे हम का कहे आए? कोऊ के हगास लगे, कोऊ के मुतास लगे, कोऊ के कछु हो रहा। तो चल अपन चले। मोड़ी हटे हम भाई जात है। तुम्हारे हार पैसा को देवे? को कहिए? कछु नहीं, पैसा नहीं चाहना उसे। हाँ। सास के छोड़ता धंधे जाएंगे बताइए। किधर? ना यार, हम बैठ जा चलावे। अब ले बैठ जा। ससुर को। अरे! चलो, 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 अब फ्री हो गए। कपड़ा वपड़ा तो ही धोने। अरे वो कछुएंगे, चलो। अभी क्यों हमारे मूड़ पे बैठो का? सुनो तो। का? चल चमेली बाग में, तुझे खिन्नी खिलाऊंगा, बैठ मेरी गाड़ी पे, तुझे दिल्ली घुमाऊंगा। भग तो जा घिना। रुक भैया, रुक, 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 रुक। क्वार्टर लेने तो आए। क्वार्टर ले लेबे हमारा, तुम 2 मिनट रुकियो। हमें लगता है शराब आज के मैं जावे कहूँ। काय भैया, आज भर में पहुँच पेबी कि 3-4 दिन लगें? का बिन्नू, पहले जो तो बता, मोई गलती का है उमें? जे सास के दरुआ बिद गए हमारो, हम का करें जे? तुम रोको ही ना रिक्शा। सो किराया ना देबे, कौन तना का पता है हमें? हमारे बाप को नहीं रिक्शा, का मालक दूसरे हैं। हम भी किराया दे रहे, ठीक है ना, हमें टाइम से पहुँचाओ। जैसी आपकी आज्ञा हो, चलो। भज्जा हम जाए तो या उन्हें सो आ जाइए, नहीं उन्हें सो नहीं आ जाइए। आ दादा तुम तो आ जाओ। नहीं तो हम दूसरी टैक्सी देख रहे हैं। अरे यहाँ चला ही रहे कोई 2 मिनट में। बैठो दादा, अपने सास के लुवाई नहीं जाने अब। चलो। रुको, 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 वहाँ रुको, रुको, रुको। क्वार्टर ही लेवे तो गए थे यार। गाड़ी में दारू पीवा अलाउ नहीं है। देखो, हम तो पिए थे भाई, हमें तो पीने हैं। ऐसा करो, हमें नीचे उतार दो, हमें जाना नहीं। हाँ, तुम बैठो, तुम बैठो बिन्नू। उतार दो। कैसे उतार दो? किराया तुम्हारा बाप दे? अन्नी को उतार दो। अब रहने दो, हम दूसरे ऑटो से हाँ, बैठो, बैठो, चलो, चलाइए। उतारने से उतार दे, ऐसी बात नहीं है। अपनी गैल में पी ले जे, ठीक है? और जो कोई कर रहा हो। अजय तो कहते उतार दो। हमें नहीं बैठना, हम जा रहे भैया। हाँ, तुम बैठो। हमें नहीं बैठने। जा, जा, जो पका जा, गोरस में पिया जी के, ठीक है? तो रुक जाओ भाई, 1 मिनट, पी लेने दो हमें। हम भाग जाए फिर। हाँ, हाँ यार, पी लेने दो हमें। अरे, कितने दरुआ होगा? ऐसे ना बैठाने तो हमें गाड़ी में। अब देखियो मैं, हमारी का गलती का है, हैं? हमें दूसरे ऑटो पे बैठा दो, हमें नहीं जाने तुम्हारे ऑटो पे। जो रहे तो हमें नहीं बैठने। हम तो देखो 2 पैसा की मजूरिया कर रहा, 10-10 मील। चलो। भले आई। अब ना गाड़ी रुके, अब तो तुम्हारा कक्का लवा जाए तो ना रुके गाड़ी। अब नहीं रुकने कम गाड़ी के। अरे ए, ए, ए। कैसी बदतमीजी है, साइड रहो। ए, दूर रह जे। ए, ढंगी चलाया गाड़ी। अबे मुई सास के, कौन सी बात चड्डी के पे? अरे ढंगी के रे ढंकी, नंगी नहीं के सास के। दूर रहो। मैं का बिन्नू उतर जाऊं का? अब मैं तो ये सुबह के मैं भी तो किराया दे रहा हूँ। हमारी का गलती है कहीं? भैया दूर रहो। मैं उतर जाते हैं, उतर जा। क्या उतर जा, जा, जा उतर के। कह रहे बस उतर ही चल रहा हम। इसका मुंह तो चुप करा भैया। और तो जो को बंद का हुआ है। भैया, हम किराया नहीं देगा, हमें मजा नहीं आया सफर में तो। बता दो हमने। देखो हम 10 के 15 दें, लेकिन हमें मजा तो आना चाहिए। दूर तो रहो भैया। तो भैया नहीं। ऑटो। हैं? रोको, इसको उतारो नीचे। मैं चलाऊंगा जन मैं रोको। इधर ही रोको ऑटो, रोको भैया। बैठे रहो बिन्नू, बैठी रहो। बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। हमें नहीं बैठना है इसके साथ। हमें क्या उतार रहा? हमने तो किराया दो ना तुम्हें। ये सब बदतमीज से पहले इसका भगाओ या फिर हम जा रहे हैं, इसी को रखे रहो, हम जा रहे हैं। हम तो खुद नहीं के जे सुखे। जा कई, तो मका का मर जाए हमन में। कई, हमें भैया नहीं के जाने, हम बिन्नू कट गई नहीं के। पे के जबरदस्ती यहाँ बैठा। पकाए दादा तिके। बाएं करिया तो हमने सीधा खींच दो वोट होता है। किराया नहीं दे हम। तुम्हारे तो पक्का से ले ले हम। पकड़ लो, पकड़ लो। हम तो जान दे। हैं? उतारे को नाम ले लीजिए मैं। सास के आप समाई नहीं, मेरा पैसा नहीं ले जात। फिर कौन? भज्जा, उतर ले। वो किराया दे दे सीधे मनसा का तो ठुकने ना हो तो। ऐसे कैसे दे किराओ? हमारा पूरा बाजार तो हो जान दे। किराओ तो तू जब ही मिले जब पूरा बाजार हो, एक एक करके सौदा लेने। ले जो दे। हमें ला दे तो घुदिया बड़े मालक बने फिर। तो आज जिंदगी को ठेका नहीं लाए हम। हम बाजार कहवे आते ते करा पूरा बाजार, ना तो 1 रुपया नहीं मिलने जे जाए बाबा जी। तो लेना का का है? हमें 5 के लेने जीरे। 5 के जीरे। 2 के भटा। 2 के भटा। टमाटर। कितने, 50 ग्राम? हाँ। हैं। ओए, एक जगह हमें जाने है, तेरा मौसी टेरती, काय हटे जाती, उते तक भगत जाने। अरे मौसी मौसी लड़ा हम लोग आज। क्या जाने हो तो जाने हैं। पहले चलते, पहले तोई मौसी चले के बजा कर ले। देख, हमें करने बढ़िया से बजाए। लठ ना कहूँ घलवा दीजिए यार। यहाँ तो का लेने, हम जैसे उठा भगत लगी। जल्दी उठा तो। चल, चल, चल। ए, जो भड़िया, पकड़, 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 पकड़। ओ या भैया, आओ, पकड़ो, पकड़ो। चल, चल, जल्दी। पकड़ो ले, पकड़ो। ये भड़िया, पकड़ो ले। पकड़ो रे, पकड़ो। पकड़ो रे, पकड़ो। अरे, अरे। भैया, ठोकने ना हो, हलुका ना बन हो तो भाग, भाग जल्दी। बच गए रे। सास के भड़िया ही के। अरे भैया, कौन हमने आ भड़िया ही कही जोन तुम हमें मार रहे? तोए संगे तो बे आलू को है? अरे भड़िया ही के, ये सो के? का होगा भैया? अरे यार, का होगा? हमारी दुकान पे से आए आलू भड़िया ले आए। अरे, अरे, अरे। ये सो होता है? बता कौन है बे आलू? अरे यार, टैक्सी में चलो गओ, वही ले गओ उस जगह, हमें धरे काए थे? से टैक्सी में तो ते तो खुद हतो तू। तोए संगवा हुइए। अरे तो बा हमारी टैक्सी गया। हमें का करने, हम तो दुकान चलवाएं अपनी। हाँ, हाँ, जे दिन हमारे आलू ना चुके। हाँ, दुकान चलवाओ। लुवाओ जा, लुवाओ जा। लुवाओ जा। चल, आलू उठा यार, चल। चल। लुवाओ जा।